एगो भक्त मैया बाड़ी कहतरी, अरे मैया राउर छोटे मंदिरवा निहुरी गोड़ कैसे के लागी हो। मैया राउर छोटे मंदिरवा निहुरी गोड़ कैसे के लागी हो। मैया राउर छोटे मंदिरवा निहुरी गोड़ कैसे के लागी हो। और देखिए रमेश के छोटे भाई रवि जी पुनः आशीर्वाद मंच से स्वागत, अभिनंदन बंदन। सिंह डीजे लाइट पुनः पुरस्कार मंच से स्वागत बा। मनवा चढ़ाई चुनरिया नरियरवा, मनवा चढ़ाई चुनरिया नरियरवा। धारी हम गंगा जल चरणवान हुरी गोड़